एगो राजा रहन तो उनका एके लड़का रहन। राजा पोखरा खनवावत रहन। पोखरा खनवावत रहन, आदमी मजदूरा बहुत सारा लगौलन, ढेर दिन से काम लागल है। पोखरा खना के तैयार भइल, पानी निकलबे ना करे। राजा फेरा में पड़न, कहन कि मजदूर आइल सन त कहलन कि राजा साहेब पोखरा तो खना गइल, पोखरा में से पानी नइखे और सोते नइखे फूटत, का कारण बा? राजा गइलन, देखलन तो सही में देखतन तो पोखरा तो काम भर खना गइल बा, पानी ना निकलल। बड़ा फेरा में पड़न, कहलन कि जा तनी कोई पंडित जी ले पूछे कि का कारण बा। गइलन राजा पंडित जी भिरी तो कहलन कि पंडित जी, हमार पोखरा तो तैयार हो बा, खना गइल बा जितना चाहे उतना, लेकिन पानी नइखे निकलत। पंडित जी कहलन कि अच्छा पतरा देख के बताओ तनी, नक्षत्र ग्रह का बा। पंडित जी देखलन तो कहतन कि पोखरा राउर बलि मांगता, आ बलि में राउर पुत्र के मांगता। दोसर कोई के बलि दे तो पोखरा में पानी ना निकले, अपना लड़का के बलि दे तो पानी निकल जाए। राजा बड़ा फेरा में पड़ल, कहलन कि कैसे का करी, इतना बड़ा पोखरा खनवा देनी आ पोखरा में पानी ना निकली, लोग हंसी उड़ाई। आ लड़का के बलि दे तो भी लड़का लोग हंसी, ओकर मतारी जान जाए तो हमरा के जिए न दी, कौन उपाय करे? तो ये बात पंडित जी से कहलन कि पंडित जी हम कैसे का करे? तो एमे बलि देवे के मतलब बा कि रोआ मारे के नहीं खे लड़का के रोआ खाली पोखरा में घुसावे के बा, खड़ाऊ पहना के। कहलन कि ठीक बा, रानी से ना कहो, हो सके कहीं मने लड़का वही में रह जाए तो रानी तो हमरा के ना जिए दिया। राजा गइलन, लड़का के खड़ाऊ पहना के कहलन कि बबुआ पोखरवा में ढुकत तो देखत कितना गड्ढा बड़ुए, पता चल जाई। लड़का का जानता, घुसत गइलन। जब बीच पोखरा में घुसलन, एके पे एक पानी आयल के पोखरा एकदम उब चुब भर गइल, आ लड़का वही में रह गइलन। वही में लड़का रह गइलन तो भीतरे भीतरे सुरंग रहे, वही में एगो सुंदर लड़की रहे। वो लड़की से बियाह कर लेलन। आ बियाह करला के बाद में कुछ दिन के बाद अब रानी के पता चलल तो रानी रोवस खूब छछनस के हमार लड़का कहाँ गइल। राजा बतौलन ना, पता चलल कि मर गइल, कहीं धस गइल, का भइल। वो भीतरे भीतरे लड़की या लड़का दोनों कहीं बाहर निकल गइलन। आ कुछ दिन के बाद लड़किया के बच्चा होखे के रह गइल। कहलन कि एक काम करो कि तू जा हमारा माई फिरी, घरे मत जइह, दुआरे पर जइह, खूब रोइह, छछनी ह, कहिए कि हमरा ऐसन ऐसन हालत बा, हमार पति नहीं खन, का जाने कहाँ गइलन कहाँ ना, हमारा के कोई आगे पाछे नहीं खे, ना हमार माई बा, ना बाप बा, ना सास बा, ना ससुर बा, हम ऐसन देह में कहाँ जाए, केकरा फिरी जाए, के हमार करे के ना करे। हमार माई बड़ी दयालु है, माई तहरा के राख लिहन। यही काम कैली गइली। रानी घरे दाई रहले रहे, फिर बड़ी रोवे अथी करे लगली। यह सब बात कहली जितना राजा सिखौले रहन कि जाके रोइह कि हमार कोई करे वाला नहीं खे। कहली रानी कहली कि ठीक बा, तहार कोई करे वाला नहीं खे, तू हमरा घरे रह, तहार सब देखभाल हम कर देब, आ तारा बच्चा तक होखे तक से हम सब तहार कर देब। तार मन होई तो हमरा घर रही हो, ना तो कहीं बाद में अपन जा सकत तो चल जा। रानी राख लेली।
दिनों दिन अपन बेचारी के सेवा दाई लौड़ी सब करत रही सन दाई रानी के हुक्म से। और बेटी नियन अपन मानत भी रही। बाकी रोज जब 12 बजत रहे रात तो कसहू न कसहू राजा चल आवत रह, जहाँ रानी के जौना घर में सुतत रहे तना घर में आया के केवाड़ी खुलवा के सर समाचार लेके आ चल जात रह। कहलन कि जब दिन नजदीक भइल तो कहलन कि एक काम करी हो कि जब तहरा लड़का हो जाई तो हमरा माई से कही हो, हमार नाम हो विक्रमादित्य, हमरा माई से कही हो कि जमुना रउआ लड़का के नार कटाई रहे छुरी ले, वही छुरी से हमरा लड़का के नार कटवा दे। तो कहे कि ठीक बा। उ दिन आ गइल, चमन बोलावल गइल, लड़का भइल। तब कहली कि ए माजी तो का आ तो रउआ लड़का के का नाम रहे? आ तो हमरा लड़का के विक्रमादित्य नाम रहे। आ तो उनका जन्म भइला पर जौन छुरी ले उनका नार कटाइल हुई उहे छुरी से हमरा लड़का के नार कटवा दे। रानी छुरी निकाल के चमन के देली, नार कटाइल। नार और कटैला के बाद में अपन सब कुछ होखे लगल, तेल पानी आके चमन कह जात रहे। जब अलमात के संभारल जला तो सब होत रहे कि रात होखे तो फिर 12-1 बजे तो राजा आवस। आ राजा के द्वार पर पहरू लागल रहत रहे रोज दिन। आके वाड़ी खुलवावस, खोल के रानी चल जास। 2 दिन 4 दिन 10 दिन पहरुआ देखसन। तब पहरुआ देखसन तो उन्हीं के शक बुझाए कि भाई राजा घरे एगो लड़की आइल बिया, उ कोई जोरे न जाए संबंध बा कि का बा, के आदमी आवता के बाड़ी खुलवावता आ ढुकता फिर निकलता। बाकी डरे राजा के रानी के कहत ना रहसन। एक दिन दैया सुतर रहे घरे तो देखलस कि घर में जौना घर में रानी सुतल बड़ी अलमात, वो घर में दिया बरता आ कोई बतियावता। बिहान भइल तो दैया रानी से कहलस कि रानी एगो बात कहे। आ तो का कह? आ तो हमरा कुछ शौक लगता। तो का शौक लगता? आ तो जमुना घरवा में वो रहताड़ी, वो घरवा में हमरा 2-4 दिन से ऐसा लागता कि कोई बात करता आधा रात के लगभग में। तो हमरा के देखइबे? आ तो हाँ बात हम सुनवाइब। तो कैसे पता चली? तो कहली कि से अच्छा रह, हम पहरू सबसे कहब कि तुहू लोग तैनात रही हो कि हमारा घर में कोई ढुकता कि नहीं खे ढुकता, कैसे पता चले? तो राजा विक्रमादित्य के सब मालूम हो गई कि हमरा पर पहरू लागल बा। वो दिन वो ऐसा काम कैलन कि पते न चल, ऊपरे से ऊपरे आके छत पर उतर के आ घर में चलन, पहरू कोई ना देखल। आके अपन बातचीत कैलन, देखलन सुनलन, लड़का फैका खेला उला के आ वो दिन तो निकल गलन। रानी बिहान पूछली पहरू ले कि कुछ देखल हो जा? आ तो ना ए रानी, आज तो हमने के कुछ ना देखनी है जा। बाकी 2-4 दिन पहले हमने के डरे ना कहत रही जा। 2-4 दिन पहले हमने के कोई के आवाज सुनत रही जा, देखत रही जा कि कोई केवाड़ी पीटता। आदमी ने ना बुझात रही कि बुझात एक केवाड़ी पीटता। रानी कहली दैवा के कि आज रात भर तुमहो जगी है, हमहो जागल रहो, आज देखल जाए। दैवो जागल रहल, रानियो जागल रही। राजा अइलन आके घुसलन, बात उत करके जब निकले के बेरा भइल, वह रानी भर अकबारी धो लेली, आइले दाई जागल।
भर अखबारी धैली तो देखत तो विक्रमादित्य। रानी रोवे लगली, कहली कि बाबू अतना दिन ले तू कहाँ रह, ई कैसे कैसे का भइल। राजा कहलन कि बाबा पोखरा खनौले रहन आ पोखरा में पानी ना निकल रहे। कोई पंडित कहलन कि अपना लड़का के बलि दे देबो तो पानी आ जाई। बाबा हमरा ले कुछ कहलन ना, तोहरो ले कुछ ना कहलन। आ बाबा कहलन कि पोखरा में तन घुसो तो बबुआ तो देखी तो कितना गड्ढा भइल बा। हम तो सब जानते रही, हम घुसत गई जब पोखरा में, बीच पोखरा में गई तो हड़बड़ा के पानी भर गई। हम ओकरे अंदर रहनी, वही ओकरे अंदर सुरंग रहे, सुरंग के साथे हम निकल गई। हम अपन शादी ब्याह कैनी। जब ऐसा स्थिति भल तो तोहरा भी भेज देनी कि हमार माई बहुत दयालु होई, माई भी जा तो वैसे से कही हो आ माई हमार तहरा के राख लिहन। जौन हम सिखौनी तौन कहली आ तू कैलू आ हम विक्रमादित्य हम तोहर बेटा है। बस वही दिन से रानी बेटा पतोह लेके अपन रहे लगली खुशी खुशी, पूरा परिवार खुश हो।